रेपिस्ट लोगों को जल्द से जल्द फांसी दिया जाए जी। मन ना मानो। हाँ गलती हो गई। हाँ जी। एक लड़की रोज आँख मारे। हाँ लड़का राम जाना जी हमारा संगे फंस गई। हाँ हाँ तले जाके हाँ ओकरा के एगो चुमा ले ले हनु कैसे वो थाना में पहुंच गई। हाँ जाके भैया लिखवावे लगा। हाँ लड़का नाम के पता लगो जे आह दादा उते भैया हमरा पकड़त कह दिले बिया। अब भाग के चल गए बिहार में। हाँ भाग के बिहार में गईले। हाँ जाके एगो जानी के घर में ढुकल ले। कहत का बड़े भाग करो तारा गोड़ पर गिरता नहीं। तारा घर में हम ढुक के चले। गलती हमरा से भइल बा। पिंकिया रोज आके मारत रहे। ओरिजिनल एक दिन ओकरा के चुमा ले ली। थाना में जाके कोरोनाडी थाना में हाँ हमरा पर केस लिखवाते दी। तार सखी हो तनी जाके मनोहार कर दो। रफा दफा केस मत करो ना सुबह उठा ले। आजकल रेपिस्ट के बड़ी कानून तगड़ा बन गई बा। हाँ पुलिस के डर पर आई बनी घर से पुलिस के डर पर आई। हाथ जोड़ता हाथ जोड़ता काल बड़ा एजा का कहत हम जानत नहीं न चिन्हत नहीं आ तू हमरा दुआरी रे भागल आवत भगवा के रे जान न पहचान मैं तेरा मेहमान हम चिन्हत नहीं की तारा के। हनु हाथ जोड़ता कहीं जगह नहीं खेल। हाथ जोड़ता अपना ढोढ़िया में ढुका लो। हमारे बिशनपुरी जी के नाम पर पुरस्कार आ गए राम जी भैया। हजारों हजार रुपए पुरस्कार है। हाँ जी वाह बूढ़ा कबूतर। अरे वाह गलती हमार कार है। हाँ ये धन्यवाद बबुआ तने पर्ची पर सागर तू का करता रह। चश्मा बार बार लगा निकालो तो अच्छा ना लगे। बहुत लंबा पर्ची बा कौन बात हम खुद बानी जगह एगो चुम्मा लिहला खातिर करल। बाप रे बाप तारा आदत बहुत बाउर हो गइल बा। हम तो तू जन्मे ना करी के हाथ ना बदमाश लइका होइबा। तू जरा भगवा कि ना भगवा भाग दुआरी पर।
एगो चुमाली हला खातिर पड़ल एगो चुमा ले लेनी ओकरा चलते हम फिर में परल बनी हाँ हाँ ए स्वीटिया ये बोल ना रे बलिया सांसद सनातन पांडे के प्रतिनिधि बानी हाँ 56 नंबर वार्ड जिला पंचायत प्रत्याशी संजय यादव जी वाह जेकर घर पूरा सब पड़ेला रह जा तनी थोड़ा सा बाएं भेज तू मनावन कर न तो एगो चुमाली हला खातिर धाइली ही जेल में ना हो जल्दी करो अपना थोड़ा सा फोन लगे आओ स्वर्गीय राजगिरी चौधरी जी के नाते बानी लल्लू बाबू हजारों हजार तो जल्दी करो अपना झुकाई दो है हाथ जो रतानी लगा रहता भीड़ भले रहता काट को जे घरे फोन करो हाथ जो रतानी अपना ढोली चैनल लगा रहो फोने ना आई ना 2 बजे के बाद आए लगा रहो आज माननीय हमारा संतोष बाबू पिरोटा दरोगा जी के माध्यम से 1000 रुपया पुरस्कार आए नीरज बाबू के तरफ से 1000 रुपया आए हार्दिक अभिनंदन शुभकामना बा जाए रहा डीएसपी से रिटायर हो डीएसपी से पिंकी तेरे लेवल बढ़ा दे विजय भाई तोहरा गोड़ पर गिरता नहीं क्षमा मांगता नहीं माफ कर दे केस उठवा लो पलटी करवा दो केस उठवा लो हाँ जवन कर क्रिया खाता नहीं क्रिया खाता नहीं जवन हम जानत नहीं कि तहार काम लेवे के बाद तू क्रिया खइबा कबो जान देबा कबो परान देबा बाकी तहारा लेके धोखबाज केहू ना तू जा जा भागा भागा हमके बात में मत भूलो हम बात में आने की भागा जवन कहम तवन को दे दे
श्रीमान जेपी राय जी बिगही के माध्यम से पुरस्कार देनी राय परिवार के हार्दिक अभिनंदन शुभकामना। हाँ हाँ अरे भैया रमेश भाई आई बड़ा काहे जा कि ही तेरी नतई जोड़ के देता रहता है। श्रीमान रमेश पहलवान जी एक बारी से पुरस्कार भेजौले बनी अपने ही रिश्तेदार के द्वारा भाई लोग के हार्दिक अभिनंदन शुभकामना। अगर पहलवान जी आई हो तो थोड़ा मंच पर जरूर आए। हाँ और बाजी चाल पे महार ओकर लागत रहे कहिए तो मुआना कहिए से हमारा पाछा पड़ रहा बाबा ये